अभी के बड़का खबर, बलौदाबाजार जिला म भी ब्लैक फंगस ह दस्तक दे दिए हे। बलौदाबाजार जिला म चार लोगन म ब्लैक फंगस के वायरस पाए गए हे। बता दिन कि पलारी म, भाटापारा म, सिमगा म अउ बलौदाबाजार म एक-एक मरीज मिले हे। बता दिन कि पहिली ले ही मरीज मन म कोरोना वायरस ले संक्रमित हे। त प्रदेश म जिहां कोरोना के कहर कम होवत हे, उहें ब्लैक फंगस के मरीज दिने दिन बढ़त जात हे, तेन चिंता के विषय बने। बता दिन कि बिलासपुर म भी कल एक ब्लैक फंगस के मरीज मिले रहिस। इसने आज बलौदाबाजार म भी चार मरीज म ब्लैक फंगस पाए गए हे। सिमगा के एक मरीज तो एक भाटापारा के, एक पलारी के मरीज अउ एक बलौदाबाजार के मरीज म ब्लैक फंगस के वायरस पाए गए हे। बता दिन कि चारों मरीज पहिली ले कोरोना वायरस ले भी संक्रमित हे, जेकर इलाज रायपुर मेकाहारा अउ अंबेडकर अस्पताल अउ बालाजी अस्पताल म चलत हे। बता दिन कि ब्लैक फंगस वायरस ला सरकार ह छत्तीसगढ़ म महामारी घोषित कर दी हे, जेकर इलाज आयुष्मान भारत योजना अउ खूबचंद बघेल योजना से फ्री म कहे के बात कहे गए हे, जेकर इलाज छत्तीसगढ़ म फ्री म होही। त बलौदाबाजार जिला ले अभी के बड़का खबर, यहाँ ब्लैक फंगस के चार नवा मरीज मिले हे। बलौदाबाजार जिला म भी ब्लैक फंगस ह दस्तक दे दिए हे। सिमगा, भाटापारा, पलारी अउ बलौदाबाजार म एक-एक मरीज म फंगस के पुष्टि करे गए हे। बता दिन कि चारों मरीज पहिली ले भी कोरोना संक्रमित हे, जेकर इलाज चलत हे। चार मरीज ला मेकाहारा, एम्स अउ बालाजी अस्पताल म भर्ती कराए गए हे। तो एक कति जिहां प्रदेश म कोरोना के संक्रमण कम होवत हे, उहें दूसर कति ब्लैक फंगस ह चिंता बढ़ात हे।